नमस्कार आजिर एही शिक्षणीय उपस्थापनाकू आपणमानंकू स्वागत। अच्छा केबे भाबिछंती कि केमिति गोटिए साधारण गार किंबा टिके रंगर छिटा गोटी अद्भुत कलाकृतिर परिणत होई जाए? ताहा ही तो कलार जादू। आजि आमे दृश्य कला बा विजुअल आर्ट्स रो दुनिया को जिबा एवं एहाकू टिकिनिखि भाबे बुझिबा। आमर मुख्य उद्देश्य हेउछि दृश्य कलार 7टी भिन्न भिन्न वैषयिक श्रेणी को खूब सहजरे बुझिबा। देखंतु कला केवल समय काटिबा पाई नुहे, एहा आम मनर भावना को प्रकाश करिवार एक बहुत शक्तिशाली माध्यम। तेबे आउ डेरी नकरी आसंतु आरंभ करिबा। आज आमे मुख्यतः केउ केउ विषय रे आलोचना करिबा ताहार एक छोट तालिका एठारे रहिछि। प्रथमे आमे दृश्यकलार परिचय जानिबा, तापरे द्विमात्रिक कला, तापरे स्पर्शयोग्य कला एवं संयोजित कला देई शेषरे आमे पहुंचिबा आधुनिक जुगर डिजिटल कला पाखरे। तेबे आसंतु आमर प्रथम विभागर आरंभ करिबा दृश्य कलार परिचय। एही प्राकृतिक सौंदर्यर चित्रटिकु टिके ध्यानर सह देखंतु तो केते सुंदर ना। शिक्षा क्षेत्र में दृश्यकला प्रकृति में अत्यंत जरूरी, कारण यह विद्यार्थी मानक भितर थिबा भावना, तांकर कल्पना शक्ति एवं सृजनशीलता को बाहर को आनिबारे सहाय्य करे। कोनोसी एक परिवेश को आमे केमिति किछि रंग और रेखा माध्यम रे प्रकाश करि परिबा से कथा आमे एइठु ही शिखु। सत कहिबाकू गले एहा केवल गोटे छवि नुहे, एहा हेउछि मन कथा कहिबार एक बाट। वर्तमान प्रश्न उठुछि श्रेणी गृह रे एही भली एक कलात्मक परिवेश आमे केमिति सृष्टि करि परिबा। एथिपाई तीनोटी सहज पदक्षेप अछि। प्रथमतः पिलामानकर सृष्टि गुडी को देखाइबा पई श्रेणी रे प्रदर्शनी बोर्ड बा डिस्प्ले बोर्ड निश्चय व्यवहार करंतु। द्वितीय रे पिलामाने जेमिति निज मन कथा को खोली करी प्रकाश करि परिबे सेथिपाई सेमानकु सबुबेले उत्साहित करंतु। एवं तृतीय आउ सबुठु मजादार कथा हैला आम चारिपाखरे पड़िथिबा वर्ज्यवस्तु किंबा पुराना जिनिस को केमिति व्यवहार करी किछि नुआ तयारी होई परिबो सेति प्रति ध्यान दियंतु। एमिति काम करिबारे जो आनंद मिले ता कहिले न सरे। एबे आमे जिबा आमर द्वितीय विभाग को द्विमात्रिक कला, चित्रांकन एवं चित्रकला। प्रथमे आसुछि चित्रांकन बा ड्राइंग। आमे समस्ते पिलादिने एहा करछे, हेले एहार प्रकृत संज्ञा कोन? चित्रांकन हेउछि एक प्रक्रिया जेउथरे आमे पेंसिल बा कलम परि सुखिला माध्यम व्यवहार करी कागज उपरे केवल रेखा बा गार टाणी छबिटिया आंकी थाउ। दृश्यकला आरंभ करिबार एहा हेउछि एकदम प्रथम पाहाच। एही साधारण उदाहरणटिकु टिके देखंतु। एठारे केवल गोटिए पेंसिल साहाय्य रे गोटे गाँ, घर, गछ आ पहाड़र केटे सुंदर दृश्यटी अंका जाइछि। पदक्षेपगुड़िक एकदम सीधा सड़क। गोटिए पेंसिल धरंतु, कागज उपरे हालुका गार टाणी ढांचाटीए बनांतु आउ तापरे छाई आलुओ बा शेडिंग देई ताको रूप दियंतु। एठी कोनसी रंग दरकार नाही, बास केवल रेखा आउ आपणक हातर नियंत्रणर खेल। ठीक अछि, एबे आसंतु जानिबा चित्रकला बा पेंटिंग विषय। यह ड्राइंग ठारू टिके अलगा। एठी आमे सुखिला माध्यम बदल रे ओदा रंग बा वेट मीडियम व्यवहार करू। रंग आ तुली धरी गोटे साधा चित्र को आकर्षणीय भाव सजाइबा आउ सेथिरे जीवन भरिदेबा हेउछि चित्रकलार मूल लक्ष्य। उदाहरण स्वरूप एही चित्रटी को देखंतु। एठी काम करिवार शैली हेला गोटिए तुली नेबा, ताकू रंगरे बुड़ेइबा आउ चित्र उपरे लगाइबा। देखंतु कमला, नील आउ लाल रंगर कमाल जोगु नदी, सूर्यास्त आउ नड़िया गछर दृश्यटा केमिति सतसतिका लागुछि। रंगर एही खेल ही चित्र रे गोटे अलगा प्रकार भावना सृष्टि करिदिए। एबे आसंतु एही दुईटी जाको पद्धति को एकाठी रखी तुलना करिबा। बामपटे रहिला आमर सुखिला पेंसिल पद्धति, जहा केवल रेखा आउ संरचना उपरे निर्भर करे, और डाणा पटे अछि ओदा रंग पद्धति, जहा चित्रर उज्ज्वलता आउ भावना उपरे जोर दिए। ए दुईटी भितरे थिबा तफातटा को बुझिबा निहाती दरकार। एही पार्थक्य ही आमर कलार मूलदुआ को आहुली मजबूत करिथाय। आगकू बढ़िबा अमर तृतीय विभाग को स्पर्शयोग्य कला, छापा कला और भास्कर्य कला। प्रथमे आसुछि छापा कला बा प्रिंट मेकिंग। नामर ही जना पड़ुछि एहा हेउछि छाप पकाइबार कला। एथिरे आमे कोनोसी गोटिए उच्चा नीचा थिबा वस्तु पर रंग लगाई ताकू अन्य एक समतल जगार चापी देई छाप सृष्टि करू। एहाकू आमे बारंबार मध्य करि पारिबा। एठारे आपण देखि पारुथिबे एक काठ तियारी छांच जोंथिरे फुलर डिजाइन अछि। एहार पदक्षेपगुड़िक बहुत मजादार। काठ छांच किंबा कोनोसी गछर पत्र उपरे टिके रंग लगाई दियंतु आउ ताकू कागज उपरे जोर चापी धरंतु। हाँ, एथिरे हाथ टिके रंगिया किंबा मैला होई पारे निश्चय, किंतु कागज उपरे जो सुंदर छापटी बाहरिबो ताहा देखिले मन खुशी होइजिबो। पिलांक पई एहा एक चमत्कार अभिज्ञता।
ଏବେ ଆଉ ଏକ ନୂଆ ଦିଗ୍ଦର୍ଶନ। ଏହାକୁ ଭାସ୍କର୍ଯ୍ୟ କଳା ବା ସ୍କଲ୍ପଚର କୁହାଯାଏ। ଏଠାରେ ଆମେ ଏକ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ତ୍ରିମାତ୍ରିକ ବା 3 ଡାଇମେନ୍ସନାଲ ଦୁନିଆରେ ପାଦ ଦେଉଛେ। ଏହାର ସଂଜ୍ଞା ହେଲା କୌଣସି ଜିନିଷକୁ ବ୍ୟବହାର କରି ଏକ ପ୍ରକୃତ ଏବଂ ବାସ୍ତବ ଆକୃତି ନିର୍ମାଣ କରିବା, ଯାହାକୁ ଆମେ ଚାଲିଆଡ଼ ଦେଖିପାରିବା ଏବଂ ହାତରେ ଛୁଇଁପାରିବା ମଧ୍ୟ। ଯେମିତିକି ଏହି ମାଟିର ବତକଟିକ ଦେଖନ୍ତୁ ତ। ଏମିତି କିଛି ବନାଇବା ପାଇଁ ଆପଣଙ୍କ ଓଦା ମାଟି କିମ୍ବା ପଥର ଭଳି କଞ୍ଚାମାଲ ଦରକାର। ଓଦା ମାଟିକୁ ନିଜ ହାତରେ ଜୋରରେ ମକଚି, ଦବାଇ ଆଉ ବହୁତ ସାବଧାନତାର ସହ ଆକାର ଦେଲେ ଯାଇ ଏମିତି ଏକ ବାସ୍ତବ ରୂପ ମିଳେ। ଏଥିରେ ଜିନିଷକୁ ଛୁଇଁବାର ଅନୁଭବ ଏବଂ ତାହାର ଆକାର ଉପରେ ଧ୍ୟାନ ଦିଆଯାଏ। ଶିଖିବା ପାଇଁ ଏହାଠାରୁ ଭଲ ମାଧ୍ୟମ ଆଉ କ'ଣ ହୋଇପାରେ? ବର୍ତ୍ତମାନ ଆମର ଚତୁର୍ଥ ବିଭାଗ, ସଂଯୋଜିତ କଳା, କଲାଜ ଏବଂ ହସ୍ତଶିଳ୍ପ। ପ୍ରଥମେ ଜାଣିବା କଲାଜ ବିଷୟରେ। ସହଜ ଭାଷାରେ କହିବାକୁ ଗଲେ ଏହା ହେଉଛି ଯୋଡ଼ିବାର କଳା। ଏହି ପ୍ରକ୍ରିୟାରେ ଆମେ କୌଣସି ପେନ୍ସିଲ ବା ରଙ୍ଗ ବ୍ୟବହାର କରୁନାହୁଁ, ବରଂ ଅଲଗା ଅଲଗା ରଙ୍ଗୀନ କାଗଜ କିମ୍ବା କପଡ଼ାକୁ କାଟି ସେଗୁଡ଼ିକୁ ଅଠାରେ ଗୋଟିଏ ଜାଗାରେ ଯୋଡ଼ି ଏକ ନୂଆ ଛବି ବନାଉ। ଏହି ସହଜ ଉଦାହରଣଟି ଦେଖନ୍ତୁ, କାମଟା କେତେ ସହଜ ଆପଣ ବୁଝିଯିବେ। ପ୍ରଥମେ ନୀଳ, ଲାଲ, ସବୁଜ ଆଉ ହଳଦିଆ ରଙ୍ଗର କାଗଜ ନିଅନ୍ତୁ। ସେଗୁଡ଼ିକୁ ତ୍ରିଭୁଜ, ଗୋଲ କିମ୍ବା ଚାରିକୋଣିଆ ଆକୃତିରେ କାଟନ୍ତୁ। ତାପରେ ସେଗୁଡ଼ିକୁ ଗୋଟିଏ ସାଦା କାଗଜ ଉପରେ ସଜେଇ ଅଠା ଲଗେଇ ଦିଅନ୍ତୁ। ବାସ୍, ଦେଖନ୍ତୁ କିପରି ଏକ ସୁନ୍ଦର ଘର, ଗଛ ଏବଂ ସୂର୍ଯ୍ୟର ଦୃଶ୍ୟ ତିଆରି ହୋଇଗଲା। ଏହା ଆମକୁ ଆକାର ବିଷୟରେ ବହୁତ ଭଲ ଧାରଣା ଦେଇଥାଏ। ହଁ, ଅଠା ଟିକେ ଏଣେତେଣେ ଲାଗିଯାଇପାରେ, କିନ୍ତୁ ଶେଷ ଆକୃତି ଦେଖିଲେ ସବୁ କଷ୍ଟ ଦୂର ହୋଇଯାଏ। ତାପରେ ଆସେ ଆମ ସମସ୍ତଙ୍କର ପ୍ରିୟ ହସ୍ତଶିଳ୍ପ କିମ୍ବା ଆର୍ଟ ଆଣ୍ଡ କ୍ରାଫ୍ଟ। ଏହା ପଛର ମୂଳ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ହେଲା ପରିବେଶ ପ୍ରତି ସଚେତନତା ବଢ଼ାଇବା। ଯେଉଁ ଜିନିଷଗୁଡ଼ିକୁ ଆମେ ଅଦରକାରୀ ଭାବି ଫିଙ୍ଗି ଦେଉ, ସେଥିରୁ କେମିତି କିଛି ନୂଆ ଆଉ ଦରକାରୀ ଜିନିଷ ତିଆରି ହୋଇପାରିବ, ତାହା ହିଁ ଏଠାରେ ଶିଖାଯାଏ। ଏହି ଚିତ୍ରଟିକୁ ଦେଖିଲେ ଆପଣଙ୍କୁ ଆଇଡିଆ ମିଳିଯିବ। ପୁରୁଣା ବୋତଲ, ଫୋପାଡ଼ି ଦିଆଯାଇଥିବା ଡବା କିମ୍ବା ଆଇସ୍କ୍ରିମ୍ କାଠିଗୁଡ଼ିକୁ ସଂଗ୍ରହ କରି ତା ଉପରେ ରଙ୍ଗ ଆଉ ଡିଜାଇନ ଦିଆଯାଇଛି। ଆଉ ଦେଖନ୍ତୁ ସେହି ବର୍ଜ୍ୟବସ୍ତୁ ଏବେ କେମିତି ସୁନ୍ଦର ଫୁଲଦାନୀ ଆଉ ଆକର୍ଷଣୀୟ ମୟୂର ହୋଇଯାଇଛି। ଅଦରକାରୀ ବସ୍ତୁରୁ ଯେ ଏତେ ସୁନ୍ଦର ସୃଷ୍ଟି ହୋଇପାରେ, ଏହା ତାହାର ଏକ ବଢ଼ିଆ ଉଦାହରଣ। ଏବେ ଆମେ ପହଞ୍ଚିଗଲେ ଆମର ଶେଷ ତଥା ପଞ୍ଚମ ବିଭାଗରେ, ଆଧୁନିକ ସୃଷ୍ଟି ଡିଜିଟାଲ କଳା। ବର୍ତ୍ତମାନ ହେଉଛି ଟେକ୍ନୋଲୋଜିର ଯୁଗ, ତେଣୁ କଳା ମଧ୍ୟ ପଛରେ କାହିଁକି ପଡ଼ିବ? ଏହାକୁ ଆମେ କହୁ ଡିଜିଟାଲ କଳା। ଏଠି କାଗଜ କିମ୍ବା ରଙ୍ଗ ଦରକାର ନାହିଁ, ବରଂ ଆମେ ଇଲେକ୍ଟ୍ରୋନିକ୍ସ ଯନ୍ତ୍ରପାତି ଯେପରିକି ଟ୍ୟାବଲେଟ୍, ମୋବାଇଲ ଆଉ କମ୍ପ୍ୟୁଟର ବ୍ୟବହାର କରି ଚିତ୍ର ଆଙ୍କିଥାଉ। ଏହି ଆଧୁନିକ ପଦ୍ଧତିକୁ ଦେଖନ୍ତୁ। ଏଠାରେ କୌଣସି ପ୍ରକୃତ କାଗଜ ବା ତୁଳି ନାହିଁ। କାମ କରିବାର ଉପାୟ ହେଲା, ନିଜ ଟ୍ୟାବଲେଟ୍ କିମ୍ବା କମ୍ପ୍ୟୁଟରରେ ଗୋଟିଏ ଡ୍ରଇଂ ଆପ୍ ଖୋଲନ୍ତୁ। ହାତରେ ଗୋଟିଏ ଡିଜିଟାଲ ପେନ୍ କିମ୍ବା ଷ୍ଟାଇଲସ୍ ଧରନ୍ତୁ ଆଉ ସିଧା ସ୍କ୍ରିନ୍ ଉପରେ ଅଙ୍କା ଆଙ୍କି ଆରମ୍ଭ କରିଦିଅନ୍ତୁ। ଏହାର ସବୁଠାରୁ ବଡ଼ ଫାଇଦା କ'ଣ ଜାଣିଛନ୍ତି? ଗୋଟିଏ ଜାଗାରେ ଆପଣଙ୍କୁ ଅସଂଖ୍ୟ ରଙ୍ଗ ମିଳିଯିବ, ଆଉ କିଛି ଭୁଲ ହେଲେ ତାକୁ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଲିଭେଇ ସଜାଡ଼ି ବି ପାରିବେ। ସତରେ ଏହା କଳା ଦୁନିଆରେ ଏକ ବଡ଼ ପରିବର୍ତ୍ତନ। ଆଚ୍ଛା, ଏବେ ଆସନ୍ତୁ ଆଜିର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଆଲୋଚନାକୁ ଗୋଟିଏ ଟେବୁଲ ବା ସାରଣୀ ମାଧ୍ୟମରେ ଟିକେ ସଂକ୍ଷେପରେ ଦେଖିନେବା। ଆମେ ଦେଖିଲେ ଚିତ୍ରାଙ୍କନର ରେଖା, ଚିତ୍ରକଳାରେ ରଙ୍ଗର ଖେଳ, ଛାପାକଳାର ଛାପା ଏବଂ ଭାସ୍କର୍ଯ୍ୟ କଳାର ତ୍ରିମାତ୍ରିକ ଆକୃତି। ତାପରେ ଆମେ କଲାଜରେ କାଗଜ ଯୋଡ଼ିବା ଶିଖିଲେ, ହସ୍ତଶିଳ୍ପରୁ ନୂଆ ଜିନିଷ ବନେଇଲେ ଆଉ ଶେଷରେ ଡିଜିଟାଲ କଳାର ଆଧୁନିକତାକୁ ମଧ୍ୟ ବୁଝିଗଲେ। ଏହି 7ଟି ଯାକ ମାଧ୍ୟମ ନିଜସ୍ୱ ଉପାୟରେ ବହୁତ ମୂଲ୍ୟବାନ। ଏବେ ଆପଣ ଟିକେ ଭାବନ୍ତୁ, ଆପଣଙ୍କୁ ଭିତରେ ଥିବା କଳାକାର ପାଇଁ ନିଜ ମନ କଥାକୁ ପ୍ରକାଶ କରିବାକୁ ଏହି ସବୁ ମାଧ୍ୟମରୁ କେଉଁଟି ସବୁଠାରୁ ଉପଯୁକ୍ତ ବିକଳ୍ପ ହେବ? ନିଶ୍ଚୟ ଭାବିବେ। ତେବେ ଆଜିର ଏହି ଶିକ୍ଷଣୀୟ ଉପସ୍ଥାପନାରେ ଏତିକି। ଆମ ସହ ଯୋଡ଼ି ହୋଇଥିବାରୁ ଅଶେଷ ଧନ୍ୟବାଦ।